हमार स्टिमुलाई, हमार वेकिंग पॉइंट समझे लागल रहनी हमरा साथ का भइल। मिस्टर कृष्णादास, हमरा तू पहचानला या ना पता नहीं के, हम डॉक्टर अलेक्जेंडर बानी। कृष्णादास तुझे आखिरी गाना गैले रहा, वो हमरा खातिर रहे। पासपोर्ट ठीक बा भाई। ओकरा बाद जमाना के साथ दिमाग और ताकत के इस्तेमाल करके तैयारी करके उतर गए रानी ओजलर, अटेंडिंग टू एवरी डिटेल। डॉक्टर जेवियर के मारे के कोशिश करते रहना। ये बीच में अगर आपके कुछ हो जाता, सच जाने खातिर इंसान के जिंदा रह पड़ेला। यही से कृष्णदास आपके साथ शामिल हो गए ना। सुधाकर पहियारथ आपके बदले दुबई जाए वाला, ये बात खाली हम जाना था नहीं। हृदय कली अलेक्जेंडर के बाबू आदमी ये आपके ओकरा से पूछे के चाहते रही सर। प्यार करे के बाद सब कुछ खो दिले बनी हम। ये बात के आपसे बेहतर के समझ सकेला ओजलर। बाकी सबके औलाद के आप टारगेट कहीं नहीं, लेकिन जेवियर के बेटी जो अमेरिका में रहत रहे, ओकरा वैसे ही काहे छोड़ देनी। काहे कि अब जेवियर के ओकरा से कठोर सजा दिहल चाहत रहनी। Am I right? वो दर्द एक हिसाब से अच्छा इंसान के बचावे के कोशिश कर रहा बानी आप लोग ओजलर, लेकिन वो लोग जे हमरा बर्बादी खातिर जिम्मेदार बाने उनकरा अरेस्ट ना कर सके नहीं। काहे कि उनकरा खिलाफ आपके पास कोनो सबूत नहीं के, गवाह नहीं के, लेकिन वो सब रो रहल बाने। इतना काफी बा। वी आर हैप्पी विद दैट। और अब आप लोगन के भी हमारे पीछे की कहानी पता बा। इतना काफी बा। आई एम मर्डरर। कानून केहू के भी जान लेवे के इजाजत ना देवेला अलेक्जेंडर। एकरा अलावा आप 3 लोग के मार दे नीचे मरे के उम्र में ना रहले। कानून के किताब खोल के बदला लेवे खातिर उतरे वाला के सामने गलत ना हो सकेला ओजलर, सिर्फ जख्म ही दिखाई देवेला। ओके, सी यू टुमारो। कल बहुत सारा फॉर्मेलिटीज पूरा करे के बाद टेक रेस्ट। सेवियर से कुछ बात कर सके नहीं का? एकरा बुला की का जरूरत रहे? ऊपर से ओजलर। हाँ? आई सर, अंदर बाड़ी। सर आप ओकरा रिक्वेस्ट करे के वजह से मिलल चाहत आनी तो कोनो बात ना। केहू के शिकायत नहीं खेता भला पुलिस का कर सकेले। More small world, and here we meet again. Indeed. पुराना एचओडी के मुताबिक तो कबो जिंदा इंसान के शरीर में चाकू ना लगेला। फॉरेंसिक डिपार्टमेंट में ज्वाइन करके मशहूर हो गया, मशहूर फॉरेंसिक डॉक्टर, सब जाने ले। और अगला हफ्ता एकरा खातिर तोरा अवार्ड भी मिले वाला बा। कॉन्ग्रेचुलेशंस। थैंक्स। एक्सीडेंट के बाद जब हम कई महीना तक कोमा में ही रहनी, तू लोग में से केहू मिले ना आयल और ना ही कृष्णा दास के ढूंढे के कोनो कोशिश कैला। तू शराब पी के गाड़ी चलावत रहा और एक्सीडेंट हो गई और सजा हमनी के भुगत रहल बने। वैसे ई के बड़े सेवी आपन गलती के एहसास ना होखल ई दुनिया में सबसे बड़ पाप बा। आपन बचाव में कुछ भी करला
कितना भी झूठ बोल ला तू, अगर तू कानून से बच भी गईला, लेकिन ई तो सच बाकी तू हमनी के जिंदगी के जिंदा लाश बना देला। देख एलेक्स, तू पहले भी बहुत बड़ा नायक रहले और आज भी नायक बाड़े। तोहरा ही तो पता बा, गॉड केहू के मदद करेला और केहू के ना। ये सब तो किस्मत के खेल बा। आज हम तोरा सामने जिंदा बैठल बानी, एकरा मतलब कि गॉड हमरा साथ रहले। सही बात से भी तोहार भगवान के इंसाफ हमनी के साथ नहीं खे, वो हमनी के साथ छोड़ देले। लेकिन कबो कबो हमनी के भगवान आ जावे ने साथ देवे, और वो दिन हमनी के हाथ में एगो डेविल्ड सॉल्ट नेट भी होगी। Whatever it is, pain help with your devil. Alexander Joseph. Good luck. Good luck. Thank you for saving my life, Osler. आप तो मरे वाला में से एगो रानी ना डॉक्टर। आई एम सो सॉरी दैट यू आर स्टिल अलाइव। But I am so sorry that you are disappointed. रउआ सबके हमार नमस्कार। रउआ लोग के मौजूदगी हमारी कामयाबी के और बड़ा कर देले बा। पहले हम अभिवादन करब प्रसिद्ध साहित्यकार बेंजामिन और उनकरा साथ साथ सब केहू विशिष्ट नागरिक के और रउआ लोक मित्र के हमार नमस्कार। पिछला साल हमार रिटायरमेंट पे हमरा खुशी बाकी हम रउआ लोग के 32 साल सेवा कैनी। हम माना तानी की मानव सेवा सबसे बड़ सेवा बा। हम बहुत शुक्रगुजार बानी हमनी के बेंजामिन साहब के। हम दिल से कोशिश कैनी रउआ लोग के सेवा करे खातिर, और आपन अनुभव के हम लिखले बानी। ये मेडिकल की जिंदगी में हमार बहुत सारा कठिनाई के सामना करे के पड़ल, लेकिन हम अपन स्वाभिमान के बचा के रखनी। हम ना केहू से रिश्वत लेनी और ना केहू के आगे झुकनी। यहाँ तक कि रिटायर होखला के बाद भी हमरा के पिछले हफ्ता मारे के कोशिश कल गई रहे। ये खबर तो रुआ लोग न्यूज में देखला ही हो खबजा। उल्लू के रोके खातिर पुलिस विभाग ओसलर, जब अशोक सेल्वराज के मौत भइल रहे तब गांव के आसपास मिले वाला नीला कलर के बारे में तोरा के शक भइल रहे ना? वो इंक के हैदराबाद के रिसर्च लैब में जांच कइल गइल, ओकर रिजल्ट आ गइल बा। व्हाट्स इट? सुना, वो कोनो मामूली इंक नहीं खे, इस मेथिलिन ब्लू। ओकरा साथ और भी तरह के कई गो सैफरन मिलल बा, जे बैक्टीरिया कल्चर के इस्तेमाल करे वाला एगो मीडियम बा। व्हाट डू यू मीन? वो एगो रेयर और गंभीर तरह के बैक्टीरिया बा, उससे शरीर नीला पड़ जाला। इट्स क्रोमोबैक्टीरियम वायलेसियम वेरियम। ओकर इंक्यूबेशन पीरियड 7 दिन के बाद। बहुत कोशिश कैला के बाद भी वो हमार हाथ में एगो खरोच ही दे पहिले। कहल जाला ना, जे हमेशा सच के साथ रहेला, सच भी हमेशा ओकर सहायता करेला। हम यह चाहते तो हार मतलब ये बैक्टीरिया शरीर में प्रवेश कर गई तो 7वां दिन ओकर लक्षण दिखाई दिहल शुरू हो जाला और प्रभावित व्यक्ति के मायोकार्डियक अरेस्ट या सडन कार्डियक अरेस्ट होगी। डॉक्टर सेवी पुन्नुस या फिर मल्टीपल ऑर्गन फेल्यूर होके सीधा मौत के मुंह में। इज देयर एनी ट्रीटमेंट? नो ओसलर, देयर इज नो क्योर और वैक्सीनेशन। ये 100% मौत देवे वाला एगो यूनिक बैक्टीरिया बा। एक बार शरीर के अंदर प्रवेश कर गई तो बहुत जल्दी मल्टीप्लाई कर लेगी और शरीर के अंदर के हर एक भाग के नष्ट कर देगी। मौत निश्चित बा। कोई बात नहीं। 7 दिन के बाद सांप के डसे से मारल जाए। श्रृंगी महर्षि राजा परीक्षित के श्राप देले रहले हैं, और ये बात से डरा के राजा परीक्षित एक जल संधि के बीच में एक टावर पे अपन आश्रय ले 7 दिन बीत गए रहे। 7वां दिन सूर्यास्त से पहले कुछ महर्षि उनकरा से मिले आयल रहले। महर्षियन के पास कुछ फल रहे। राजा परीक्षित ओकरा में से एगो फल तोड़े लगले। राजा ये बात से अनजान रहले कि वो फल के अंदर एक सांप छुप के बैठल बा।
इंसान के इंसान भले ही हमने के साथ ना होके साथ छूट गई होगी, लेकिन एकरा बाद भी कबो कबो हमने के भगवान आ जावेले, और वो दिन हमने के हाथ में एगो डेविल सॉल्ट नेट भी होगी।